कारवार तालुक्यातल्या हानकोन हांगासर आयज सकाळी पहाटे एका व्यावसायिकाची निर्घुण खून केल्याची घटना घडली असा। 5 जणांच्या टोळीन विनायक यांच्या घरात घुसून पहाटे चाकू हल्लो करून तिचो खून केल्याची घटना घडली असा। आणि या हल्ल्यात तिची पत्नी असा ती वैशाली ती गंभीर जखमी झाली असा। तिच्यावर कारवारच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असतात। विनायक नाईक हो महाराष्ट्रातल्या पुणे हांगासर इलेक्ट्रॉनिक वस्तू विकपाचो व्यवसाय करीत आशिल्लो आणि गेल्या 8 दिसा पयलीं हानकोनच्या ग्रामदेवतेचो जत्रोत्सव आशिल्ल्या कारणान तो हानकोन कारवार हांगासर येयल्लो। आयज रविवारा तो परतून पुणे हांगासर वचपाचो आशिल्लो, मात्र आयज सकाळी तेजेवर अचानक हल्लो केल्ल्या कारणान त्यो मृत्यू पावलो आसात। ही घटना आसा ती सदाशिवगड चित्तागोल या पोलीस स्थानकात नोंद झाली आसात आणि या प्रकरणात जी हल्लेखोर आसात ते सध्या फरार असून त्यांचो शोध असा तो चित्ताकोल पोलीस स्थानकाचे पोलीस घेत आसात। प्रोडंटा खातीर प्रमोद फोंडे।